अमिताभ बच्चन और ऐश्वर्या राय जब दोनों बहू और ससुर होके साथ में ओमन वैसे एक्टिंग कर सकत हे, पिक्चर बना सकत हे, तो फिर तो हमन भाई बहन हन, हमन ला चीज में कोई नहीं है कि हमन भाई बहन होके ये सब चीज कैसे करें, तो नहीं, ये गलत बात है। इंसान के सोच सही होना चाहिए। और नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मोर साथ जुड़ गए हे करण किरण चौहान, जेकर आवत हे पिक्चर। अउ आज सबले पहले तो आप सबो झन ला होली तिहार के गाड़ा कन बधाई हे। तो आप मन का कहना चाहो, आप मन के पिक्चर भी आत हे, होली त्योहार भी हे। सब्बो संगवारी मन ला सबसे पहले हैप्पी होली, होली के झारा झारा शुभकामनाएं हे सब्बो झिन ला। और हमन के अवैया पिक्चर जो पीछे देख सकत हे, पोस्टर लगे हे। 4 अप्रैल के अवैया हे, मया बिना रहे नहीं जाए। तो आप मन ला अभी से नेवता देत हन कि आप मन बिल्कुल पधारो अपन परिवार के साथ में और हमन ला आशीर्वाद देवो। पिक्चर के गाना आ गए हे, आप मन के जोड़ी एकदम कमाल धमाल मचात हे। का कहना चाहू छत्तीसगढ़ के लोगन मन से, मतलब खूब मया दुलार और प्यार मिलत हे। पिक्चर के हमन के दो गाना रिलीज हो गए हे यूट्यूब चैनल एवीएम गाना मा। एक के नाम हे चंदा पूनम के चांदनी, दूसरा ते हावस फटाका कोनो फोड़ दियो, और तीसरा टाइटल सॉन्ग आवत हे हमर पिक्चर के, जो 15 मार्च के रिलीज होही शाम के 4 बजे एवीएम गाना में। तो आप मन एवीएम गाना में जाके हमन के पिक्चर के पूरा जानकारी वहां से पा सकत हे। आप मन बताओ, कैसे आप दोनों जना पिक्चर के ऑफर होइस हे, कैसे मतलब ये प्रोसेस होइस हे, फिर कैसे शूटिंग शुरू होइस हे? हमन तो पहले एवीएम में ही काम करत हन, 3 साल हो गिस ना, तो वहाँ बैक टू बैक एल्बम करत गे हन और हमन के जोड़ी ला आप मन बहुत ज्यादा पसंद करे हा। तो ये चीज ला देखते हुए हमन के जो एवीएम के जो सर हे, संतोष कुर्रे सर जी, वो हमन ला बहुत सपोर्ट करिस हे और हमन ला लेके कुछ मतलब अलग सोचथन बोल के वो हमन ला बड़े पर्दा में लाए के मतलब कोशिश करत हे और बहुत अच्छा बात हे हमारे लिए। हमन तो एवीएम स्टूडियो ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हन कि हमन ला इतना बड़े मौका देवत हे और अभी जो भी हमन हन एवीएम के वजह से ही हन, तो ओकर लिए हमन के एवीएम स्टूडियो ला बहुत बहुत धन्यवाद हे। Thank you so much सब्बो झिन ला, एवीएम टीम ला पूरा, कि हमन के आज पिक्चर रिलीज होय हे, जो छोटे से आप मन मोबाइल में देखत रहा करण किरण ला, ओमन आज बड़े पर्दा में दिखी आप मन ला। तो एकर लिए बहुत बहुत धन्यवाद और मोर सबो जनता मन ला भी, मोर दाई बहनी सबो झिन ला जय जोहार हे एकदम, कि हमन ला अतना ज्यादा सपोर्ट करत हा आप मन। अच्छा, ये मतलब बहुत कम आदमी भी जानते कि आप दोनों जन भाई बहनी हरो, तो ये ला एक बार खुल के बताते हो आप मन। का हे, मोर परदादा जो रहिस हे, मोर परदादा से हमन मतलब पूरा हमन खानदान कलाकार हन, मतलब कलाकार हन। मोर परदादा, मोर दादा पहले एक साथ डांस करे जाए, ऐसे नाचा होय ते में। ओकर बाद मोर परदादा के उमर हो गिस, तो मोर दादा और मोर पापा, और मोर पापा लड़की बने और मोर दादा लड़का बने, तो एमन दोनों पति पत्नी के रोल निभा के नाचा करे जाए। तो ऐसे धीरे धीरे मोर बड़े दीदी सीखिस, फिर बड़े दीदी से किरण दीदी सीखिस, फिर ए ह मोला सिखाइस। तो ये बस बैक टू बैक चलत हे। अभी हमन तीनों भाई बहन एल्बम करत हन। सुमन चौहान मोर बड़े बहन हे, ओकर भी बैक टू बैक एल्बम आत हे और हमन के भी दोनों झी के। तो बड़े कौन है रे आप दोनों में से? ये मोर से बड़े, मैं सबले छोटे हूँ। कितना साल के बड़े हो फिर? ये मोर से 3 साल के बड़े हे। अच्छा, ये पिक्चर ला लेके भी ये भी कहात हेवे, कई झन के ये भी कहना है कि भाई बहनी पिक्चर में नजर आथे, थोड़ा से मतलब लोगन मन ला मतलब वो नहीं हो पाते कि भाई बहनी कैसे पिक्चर में, वो भी हीरो हीरोइन के रूप में नजर आवत हे, का कहना चाहोगे? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं है पिक्चर में। काबर कि देखा, हमन कलाकार हन, अगर हमन सोचबो कि हमन भाई बहन होके ये सब चीज कैसे करें, तो नहीं, ये गलत बात है। इंसान के सोच सही होना चाहिए। और जब अमिताभ बच्चन और ऐश्वर्या राय जब दोनों बहू और ससुर होके साथ में ओमन वैसे एक्टिंग कर सकत हे, पिक्चर बना सकत हे, तो फिर तो हमन भाई बहन हन, हमन ला ओ चीज में कोई वो नहीं है। और पिक्चर में भी हमन के ऐसे कुछ भी अलग चीज नहीं है जो आप मन ला देखे से बुरा लगे, ऐसा कुछ भी नहीं है। अपन परिवार के साथ बैठ के आराम से पिक्चर देख सकत हे। अच्छा, एमे एक क्वेश्चन है कि इमोशन, जैसे आप मन हीरो हीरोइन बने हो, वो जो इमोशन जो लाना रहिथे, जो प्यार के लिए, एक टकरार के लिए, ये कुछ अलग अलग जो सीन रहिथे, वो आप मन कतना टफ गिसे, आप मतलब कतना आसानी गिसे भी? अब एक्टर एकर बा कहलाथे, काबर कि ओला एक्टिंग आथे, और अगर एक्टिंग आथे तो ओला आप मन कुछ भी करा लो, हर सिचुएशन में कर डारही, चाहे ओकर घर के कत्तो टेंशन रहे, कि वो कुछ भी सिचुएशन रहे, चाहे भरे पब्लिक रहे, अगर वो एक्टर है तो एक्टिंग करके बताही। तो बस वही बात है। अब हमन के अंदर वो चीज, हमन ला दीपक भैया जो हमन के दीपक कुर्रे डायरेक्टर है, वो चीज हमन ला सिखाइस हे, बहुत अच्छा से हमन ला करवाइस हे, तो वो चीज ला बहुत बहुत मैं धन्यवाद देना चाहता हूँ। ओकर वजह से ही हमन अच्छा से एक्टिंग कर पाए मूवी में, और हमन आशा करत हन कि आप मन ला भी पसंद आए। आप मन बहुत देर से चुप हो, आप मन बताओ, सबसे पहले आप मन के वो गाना वायरल हो रही, जो में आप डांस करे रहे हो, कैसे ओखर बाद से आप मन ला कैसे एक मतलब ब्रेकअप मिल गई, बिल्कुल आप लगातार कंटिन्यू एल्बम करत हो? हाँ, वो गाना जो है, नई जानो का बीमारी है मोला, वो गाना से मतलब काफी लोग मन जानिन हे हमन ला, बहुत ज्यादा प्यार सपोर्ट देन हे। और ओकर पहले से ही हमन एवीएम में आ चुके रहेन, काम कर चुके रहेन। ओकर बाद वो जो वीडियो है वो वायरल होइस हे, तो ओकर वजह से और लोग मन जानिन हे, हमन ला बहुत ज्यादा सपोर्ट करिन हे, ओकर वजह से हमन और आगे काम करते गे हन। और सब झन के आशीर्वाद रहिस और फाइनली अभी हमन के मूवी अवैया है आप मन के आशीर्वाद से। बिल्कुल। तो बहुत बहुत तो अभी तक आप मन दोनों जन कितना एल्बम कर चुके हो? हमन मतलब एवीएम और बाहरी मिला के कम से कम हम 200 एल्बम कर चुके हैं दोनों भाई बहन। हाँ, और सबसे ज्यादा जो आप मन के फेवरेट, जो आप मन के गाना है, जो सब ज्यादा आप मन ला बूस्ट दिलाइस हे, वायरल होइस हे, वो कौन सा गाना है? हमन के तो मिलियन, मतलब पहला ही सॉन्ग चल रहे, जो सबसे पहले हमन रायगढ़ में छोटे से स्टूडियो में करे रहेन, जेकर नाम रिचार्ज करा देना गा, वो 7-8 मिलियन के आसपास रहिस। बट एवीएम स्टूडियो आए के बाद हमन के जो ये एल्बम जर्नी है, ओमे सबसे ज्यादा टॉप हमन के व्यू आइस हे, वो है आ जाओ गोरी तोर नाम लगा दऊं, ये 85 मिलियन है अभी यूट्यूब में। तो सबसे ज्यादा मिलियन वाला गाना हमन के वही है। अच्छा, आप मन ला सबसे ज्यादा रोमांटिक गाना ज्यादा करना पसंद होथे कि या तो कुछ अलग, जिसे जो बिछड़े वाला जो रहिथे, ये वाला आप मन कैसे टाइप के करना पसंद करथे? अब हमन ला, मतलब, जो हमन के डायरेक्टर भैया है, वो हमन ला कैसे टाइप से भी गाना करा देथे, हमन कर लेथन, कोई दिक्कत नहीं। बट मोर पर्सनल एक्सपीरियंस बताहा तो अब जाहिर सी बात है, मैं डांसर हूँ, तो मोला डांसिंग टाइप के गाना ज्यादा पसंद आथे, थोड़ा तड़कता भड़कता वाला। आप दोनों जन बिल्कुल गजब डांस करथो, आप मन के एक एक स्टेप मूव शानदार गजब रहिथे। एकरे वजह से छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन आप मन ला दोनों जन ला आइडल मानथे। ये जानना चाहूँ, आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होए? मोर कॉलेज कंप्लीट हो चुके हे और अभी आगे कॉलेज में मतलब आप मन का करे हो? BA, BSc? BA, BA. BA करे हो आप? मैं भी बीए करत हूँ, अभी मोर पढ़ाई चलत हे, फर्स्ट ईयर है अभी मोर, काबर कि अब एल्बम ला भी देखना पड़थे, पढ़ाई ला भी देखना पड़थे, दोनों ला मतलब थोड़ा सा मैनेज नहीं कर पाना, ओकर लिए नॉर्मल पढ़ाई चलत हे, बाकी पढ़ाई अभी छूटे नहीं है, पढ़ाई चलत हे। ठीक है, फिर भी उम्र कितना हुई दोनों जन के आप मन के? मोर अभी 19 साल है और दी के 22 साल। 22 साल है। बिल्कुल संगवारी हो, बड़ सुघर गोठ बात करेन करण किरण चौहान। 4 अप्रैल को पिक्चर आवत हे, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में पिक्चर लगही और एक नवा किरदार, एक नवा करण किरण जोन अभी तक आप मन एल्बम में देखे हो, अब जोन है बड़े पर्दा में नजर आही। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। अउ जात जात आप सबो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई है। मंगल शुभकामनाएं, प्यार से शांति से मनाओ होलिया। अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करो तो सब्सक्राइब जरूर करो। तो अभी बर अतने बोला तो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।